अंगणे हूँ गांव रा। वाह। रोमिया जी महाराज। आज। तेजो सिंह जी प्रगटिया है। जय हो। आंरा परचा है। आज। काई काई भगतां रे मायने दुख आवड़ो तो जिको मेटियो। हाँ। केड़े केड़े भगतां ने जीवता दे देर बैठा करिया है। अच्छा। तो कलजुग रे मायने। वाह। सूरवीर होया बैदी। आज। दानवीर होया। अरे। दातार होया। वाह। ऋषि मुनि होया। हाँ। आंरी जे अगर कठी नाम लेणे री, भक्ति करणे रो नाम आवे नी। वाह। जण के 500-600 वर्ष लारे जावे नी। आज। जण बा बात री समझ में आवे। अरे। तो तेजो सिंह जी भोमिया जी महाराज। हाँ। आंगणो गांव रा। जय हो। भाटी। आज। राजपूत वंश रे मायने। जय हो। अर तेजो सिंह जी रो जन्म होड़ो है। आज। भोपाल सिंह जी भाटी आदिकां रे घरे। हाँ। अर तेजो सिंह जी भोमिया जी महाराज रा परचा। अरे। आज ई कलजुग रे मायने। हाँ। 820 री आरडी। वाह। बठे तेजो सिंह जी री धाम है। ए हे निज धाम। और करणी सिंह जी। अरे सा। भाटी। हाँ। तेजो सिंह जी री सेवा और अगरबत्ती, धूप, ध्यान, जोत करिया करे। अरे, अरे। और मालम सिंह जी और कुलदेवी भादरिया देवी री। आज। और तेजो सिंह जी भोमिया जी महाराज रे नाम री जोत है। वाह। अण ई जोत री भभूति है। अरे। और ई धाम री आ तांती है सरना। हाँ। तो कलयुग रे मायने जितना भी देवी देवता प्रगट्योड़ा है। वाह। और जितना भी भोमिया भोपाल होड़ा है। अरे, अरे। बे आज ई कलयुग रे मायने बांरो नाम अजर और अमर है। ऐसा। और जब तक सूरज और चंद्रमा रेवेला, अरे। तब तक बांरो नाम अजर और अमर रेवेला। अजर और अमर रेवेला। वाह। तो भोमिया जी महाराज, पहलो परचो। अरे। हाणी 2021 रे मायने। जय हो। और 2020 रे मायने। अरे, अरे। जिका भोमिया जी महाराज रा परचा होड़ा है। वाह। बी परचा री महिमा है। अरे। पहलो परचो दियो है। आज। श्याणीदान जी चारण। जय हो। जिकां री बेटी ने जीवत दान दे पणा और भोमिया जी महाराज किसी प्रकार परचो देवे। वाह। और काई किन्या री अरदास सुणे। सुणे सा। इसी प्रकार भोमिया जी महाराज री महिमा और काई बातां बणे देखो। ये जाणीजे सा। अरे पहलड़ो रे परचो, अरे दीनो भोमिया जी, दीनो भोमिया जी रे। अरे चारण रे घर माय मो, अरे पहलड़ो रे परचो दियो भोमिया जी। अरे चारण रे घर माय मो, अरे श्याणी दान जी वो कहिजे बाप जी। बोलो तेजू सिंह जी भोमिया जी महाराज की जय हो। मालम सिंह जी भोमिया जी महाराज की जय हो। कुलदेवी भादरी राय की जय हो। तो पहलो पर्चो। अरे सा। भोमिया जी महाराज। वाह। सियाणीदान जी चारण। हाँ। जिकां री लाडली बेटी। जय हो। 4 साल ओपरी छाया होती। वाह। अब बार जी जागा जागा जाय आया। अरे। डॉक्टर खनूं दवाई करा दी। हाँ। झाड़ा जंतर मंत्र आळा खनूं जाया, लेकिन फर्क नहीं पड़ियो। अरे। तो तेजू सिंह जी री धाम आवे। हाँ सा, भोमिया जी री। भोमिया जी री कठे? ए हे। 820 री आरडी। वाह। आंगणो केवल गांव रा है। अरे। जन्म है। आज। और 820 री आरडी भोपाल सिंह जी री ढाणी। जय हो। आ भोमिया सिंह महाराज री। हाँ, निज धाम है। निज धाम है। जय हो। और इण धाम रा पर्चा भारी, भारी। भारी है। अरे। जय हो, जय हो। ए 100 रुपया। ए सियाणीदान जी चारण है। आंरे बेटी ने जीवदान दियो है भोमिया जी महाराज। ई धाम एक बार सभी भक्त दोनों हाथ उठा अपणा जयकार लगावे। बोले तेजू सिंह जी भोमिया जी महाराज की जय हो, जय हो। तो ए 100 रुपया सियाणीदान जी चारण बांरे तरफों और भोमिया जी महाराज पर्चे रे मायने भेंट करिया और भोमिया जी महाराज मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोले श्री भोमिया जी महाराज की जय हो। तो भी जागा। अरे। बारस जी दुखी हो गया। वाह। और दुखी होड़ा वे नी जिका पछे भोमिया जी महाराज रे कने जावे। अरे। और कहो महाराज। आस। गौ ब्राह्मण किन्या। जय हो। छतरी रो धर्म बणे। वाह। और आधी रात री टेम रे मायने हेलो करे। ए हे। मारे हेले हाजिर होवे। होवे सा। और आ किन्या है। हाँ। 4 साल हूँ घर हेंगरा परेशान हो गया। अरे, अरे। दवाई री कमी राखी कोनी। आज। और महाराज झाड़ा जंतर मंत्र आळा री कमी को राखी नी। हाँ। लेकिन इरे कोई फर्क नहीं पड़ियो। अरे। तो भोमिया जी महाराज री सुबह शाम अगरबत्ती और जोत करिया करे करणी सिंह जी भाटी। जय हो। और कहो भाई अठे भोमिया जी महाराज माँ भादरी री देवी। हाँ। और मालम सिंह जी भोमिया जी महाराज है, करनाला तो ए है। वाह। हूँ तो आरे नांव री भभूति देऊँ और तांती देऊँ। ए है, सुबह शाम जोत करूँ। और जे अगर बारस जी थाने ई तांती रे माथे, ए हे। और ई भभूति रे माथे विश्वास है, हाँ। तो बिल जरूर भोमिया जी महाराज थारे घर रो कष्ट मिटाई। अरे। और ई किन्या री ओपरी छिया जिकी ने अलगी करी दे। वाह। तो देखो भोमिया जी तेजू सिंह जी रो, मालम सिंह जी रो, अरे, अरे। कुलदेवी भादरी देवी रो नाम ले पणो। जय हो। करणी सिंह जी बा भभूति दीनी। वाह। और माँ रे आगे अरदास करियो। आस। कहो, हे माँ। वाह। आ किन्या है। हाँ। और ई किन्या रो हेलो जरूर सुणनो है आपने। हाँ, इरो कष्ट है जिको मिटाणो है। वाह। तो भोमिया जी महाराज रे नाम री सदा तांती बांधी, भभूति लगाई, पांच फेरी लगाई। जय हो, पक्को विश्वास करियो। और बारस जी एकदम विश्वास करियो। अरे, अरे। और कहो धीरे धीरे आप ही वैद जाणे, भोमिया जी जाणे, कुल जी देवी, भादरी देवी जाणे। अरे। तो देख लो पहलड़ो पर्चो। आस। सियाणीदान जी चारण। जय हो। जिकर बेटी ने जीवदान दे अपणा बैठा करिया। वाह। और भोमिया जी महाराज रो पहलड़ो पर्चो होयो है। अरे। और दूसरो पर्चो। कह दो, कह दो। जोगराज सिंह जी। वाह। ज्यारो बेटो। अरे। राणासर रा भाटी। वाह। बाने काई भोमिया जी महाराज पर्चो देवे। अरे। और काई देखो एक बेटे ने जीवदान देवे। आज। जिकर डॉक्टर भी उत्तर देवड़ो होतो। वाह। डॉक्टर हगळा खप लिया। अरे। इलाज करा लियो, पैसा लगा दिया। हाँ, चोखा। लेकिन फर्क नहीं पड़ियो। आज। तो राणासर गांव रा भाटी। वाह। जोगराज सिंह जी नाम। जय हो। जिकर लाडेसर बेटे ने भोमिया जी महाराज किसी प्रकार रो ई भभूति हूँ जीवदान देवे। वाह। काई भोमिया जी महाराज जी महिमा होवे। और किसी प्रकार कोई कल्पना करे, काई बातां बणे देखो। अरे। अरे दूसरो परचो केवूं भोमिया जी रो। अरे सुणजो रे नर और नारी ओ वीरा। अरे सुणजो नर और नारी रे मारा भोमिया जी अवतारी रे मारा। अरे तेजू सिंह ओ भाई, अरे, अरे भाटी रे घर माई रे, ज्यारे बेटे री जान बचा ओ मारा। अरे भोमिया जी अवतारी ओ मारा, अरे तेजू सिंह तपधारी। अरे गांव आंगणे वो धाम बिराजे, अरे आंगणे वो गांव में धाम बिराजे। अरे 820 री, अरे आरड़ी बठे भोमिया जी री धाम ओ बठे। अरे परचा होए अतवारी रे मारा, अरे तेजू सिंह तपधारी, अरे वाह रे। बोलो तेजू सिंह जी भोमिया जी महाराज की जय हो। बोलो कुलदेवी भादरी री राय की जय हो। मालम सिंह जी भोमिया जी महाराज की जय हो। तो उण जगह सुना। अरे सा। दूसरो परचो। वाह। जोगराज सिंह जी भाटी। अरे। राणासर गाम रा। आज। और बेटे रे ऐसी बीमारी लागी। वाह। जिके रे मायने सदा डॉक्टर उत्तर दे दियो कि ले जाओ भाई, 2-5 दिन घरे सेवा करो। अरे, अरे। और इरी सेवा कर लो, हम करनी है जितनी, बाकी इरो कोई इलाज कोनी है। हाँ। और कणी जा सके। वाह। अब घरवालों ने एकदम डॉक्टर यूं केवे जणे बताओ, घरवालों जी हाथ थोड़ी देवे। हाँ। मन में विचार करियो रे, अब करां काई? अरे। तो दुखी आदमी होवे नी। हाँ। पराई पीड़ है नी जिकी सदा पराई पीड़ ब्याव जैड़ी होवे। अरे, अरे। जे पीड़ केरी होवे नी, हाँ। तो फिर कने बैठे नी जिके रे पराई पीड़ जैड़ी लागे। वाह। काई नाम? अच्छा, अच्छा। अभय सिंह जी रे तरफों 100 रुपया परचे रे मायने भेंट करिया। जोगराज सिंह जी वाला परचा लगता है तो। तो बी जगह अरे। दूसरा परचो भोमिया जी महाराज। आज। जोगराज सिंह जी भाटी राणासर गांव रा। जय हो। और बेटे रो इलाज करा लियो तो करा लियो, बाकी डॉक्टर पार पड़ी नहीं। वाह। डॉक्टर छुट्टी दे दी। अरे। तो ले जो भाई, 2-5 दिन घरवालों हथाई करी। हाँ, सेवा करो भाई। अब बी जगह भोमिया जी महाराज री धाम। अरे। 820 री आरड़ी अंगरे गाम रा। वाह। तेजू सिंह जी रे नाम परचा हुए। जय हो। और भोपाल सिंह जी री ढाणी रे मायने। आज। तेजू सिंह जी भोमिया जी महाराज री धाम है। जय हो। तो बी धाम री काई एक महिमा हुए। वाह। और बे राणेसर रा भाटी आदि का अठे। ए आवे। तेजू सिंह जी भोमिया जी महाराज रे आवे। आवे। तो आखिरी में डॉक्टर कनूं फिर फिरार आवे नी, जण एकदम नादारदी आ जावे। हाँ। जण आवे जण केवे महाराज जोड़ने हाथ है। रगड़ने नाक है, भली करिया बाप जी। भली करिया महाराज। अरे। तो आखिरी रे मायने जिका आपरा हिंदुआं रा देव है। आज। ए बड़ा करूड़ है। ए हे। और बड़ा ही दयालु है। वाह। दयालु ही, दया ही घणी आवे। हाँ। माफ ही बेगी करे। अरे। हिंदुआं रे देव रा मायने इतनी करामात है। हाँ। और कोपे ही बेगा है। अरे। जे थोड़ी बहुत ही गलती कर दे नी। हाँ। जाणे गाड़ी जे पटड़ी में चढ़ी हुए नी। हाँ। जिके ने नीचे ही उतार दे। उतार दे। और जिको गरीब आपणो, दास आपणो, हाथ जोड़े। ए हे भाऊ। हाँ। जण लिखे, जननी जिणे तो ऐसा जिणे, के दाता के सूर। सूर। नहीं तो रहीजे बांझड़ी तो मती गमाजे नूर। नूर। जननी जिणे तो चार जिणी, मत जिणजे 40। भाइयो भाई। चारूं रण में बारसी, चार घणा के 40। 40। तो भोमिया भोपाल जिता ही धरती माथे होया है। अरे, अरे। सूरवीर जिता भी होया है। आज। दानवीर जिता भी होया है। हाँ। जिकां रो नाम ही संसार में अजर और अमर है सा। अमर है। और जब तक धरती और चंद्रमा आकाश रेवेला, अरे, अरे। और सूरज रेवेला, तब तक ऐसे सूरवीरां का और भोमिया जी भोपाल रा नाम रेवेला। अमर रेवेला सा। तो दूसरो पर्चो राणासर रे मायने देवे। देवे। भोमिया जी महाराज रे नाम री भभूति लेवे। जय हो। और जोगराज सिंह जी। वाह। राणासर रा भाटी अठे भोमिया जी महाराज रे आर हाथ जोड़िया। वाह। और नाक निवाण करी। जय हो। और कहो महाराज, आज। जे किसा ई देवता हो। वाह। और पर्चा ई देवो हो। अरे। तो बिल जरूर म्हारो हेलो सुणिया। हाँ। और म्हारे बेटे ने जीवतदान दे अपणा बैठा करिया। जय हो। तो बी भभूति हूँ दूसरो पर्चो दीनो राणासर गांव रे मायने। वाह। तेजू सिंह जी भोमिया जी महाराज कृपा हूँ जीवतदान दे अपणा बैठो होयो। जय हो। बोलिए भोमिया जी महाराज की। जय हो। अब तीसरो पर्चो। जय हो। गांव राणासर। वाह। सुमन कंवर। जय हो। नाम। हाँ। अभय सिंह जी अधिकारी बेटी। वाह। और 5 साल हूँ भोमिया जी महाराज री कृपा हूँ। अरे। और भोमिया जी महाराज रो इष्ट राख्यो। आज। भोमिया जी महाराज रे नाम रे माथे निर्भर होया। वाह। 5 साल रे बाद रे मायने कांई एक घर रे मायने, हाँ। लक्ष्मी रे रूप रे मायने बेटी रो जन्म होवे। अरे, अरे। कांई भोमिया जी महाराज री महिमा होवे। यही जान जे। अरे तीसरो रे परचो केवूं भोमिया जी रो। हे सुणजो रे नर और नारी रो भाई। अरे सुणजो रे नर और नारी रो, म्हारा भोमिया अवतारी। अरे तीसरो रे परचो केवूं भोमिया जी रो। अरे गांव राणासर माई रे भाईड़ा। अरे गांव राणासर माई रे, म्हारा भोमिया अवतारी। अरे भोमिया जी रे नाम री लीला भारी। अरे जेतू सिंह भोमिया जी महिमा भारी। अरे कलजुग में कलाधारी वो म्हारा। अरे जेतू सिंह जी तपधारी, म्हारा भोमिया जी। बोलो तेजू सिंह जी भोमिया जी महाराज की। जय हो। मालम सिंह जी भोमिया जी महाराज की। जय हो। जय बोलो आयल मात की। जय हो। तो तीसरो पर्चो। आज। राणासर गांव रे मायने। वाह। और अभय सिंह जी अधिकारी। हाँ। घर रे मायने 5 साल रे बाद रे मायने। जय हो। भगवान री कृपा हुई। वाह। लक्ष्मी रे रूप रे मायने पुत्री रो जन्म हुयो। जय हो। संतान री प्राप्ति हुई। अरे, अरे। और ए 500 रुपया अभय सिंह जी, जिकां रे भोमिया जी महाराज रो पर्चो होड़ो है, पर्चे रे मायने भेंट करिया है। भोमिया जी महाराज मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोले तेजू सिंह जी भोमिया जी महाराज की। जय हो। तो बी जगह। अरे। भोमिया जी महाराज री कृपा हुई, इष्ट राख्यो। वाह। भोमिया जी महाराज री कुलदेवी भादरी देवी ने। अरे। और आपरी कुलदेवी ने याद करता। हाँ। हमेशा इष्ट राख्यो। वाह। और इष्ट रे पुण्य प्रताप हो भोमिया जी महाराज री कृपा हूँ। अरे, अरे। घर रे मायने। आज। संतान री प्राप्ति हुई। वाह। लक्ष्मी रे रूप रे मायने बेटी रो जन्म हुयो। अरे। भोमिया जी महाराज रो पर्चो हुयो। हाँ। अर जिके दिन आ जाओ, भोमिया जी महाराज री महिमा गाई जाए। वाह। बोलिए भोमिया जी महाराज की जय हो। जय हो। अब चौथो पर्चो। वाह। भोमिया जी महाराज। अरे। तेजू सिंह जी। आज। 820 ईआरडी रे ऊपर। वाह। भोपाल सिंह जी री ढाणी रे मायने। अरे, अरे। भोमिया जी महाराज जी धाम है। अच्छा। इयां तो है चार जगह धाम पूजीजे भैर जी। कह दो, कह दो। पहली धाम है भोपाल सिंह जी री ढाणी। वाह। भोमिया जी महाराज री। हाँ, निज धाम। हाँ, तेजू सिंह जी री और मालम सिंह जी री। जय हो। और दूसरी धाम है शेखावटी रे मायने गांव। हाँ। हथौड़ा, जिला सीकर। जय हो। सीकर जिले रे मायने भोमिया जी महाराज री दूजी धाम पूजीजे। वाह। हाँ, और तीसरी धाम बन्ने सिंह जी री ढाणी। जय हो। आरडी 820। वाह। और चौथी धाम है 5 बीडी। जय हो। चक। हाँ। भूटा रो कुओ। वाह। तहसील पूगळ। अरे। बठे भोमिया जी महाराज री आ चौथी धाम है, चार जगह धाम पूजीजे। हाँ। तेजू सिंह जी भोमिया जी महाराज एक ही चीज है, चाहे अठे आवो और चाहे भले बीं धामां माथे जाओ। वाह। बाकी भगत रो विश्वास, अरे। भगत रो प्रेम, हाँ। और भगत रो भाव देखे। देखे। तो आंगणे गांव रे मायने चौथो पर्चो देवे। देवे। और करणी सिंह जी हा जिकां री बेटी ने। हाँ। कांई भोमिया जी महाराज एक पर्चो देवे और कांई बातां बणे है। बण जावे देखो। अरे आंगणे वो गांव रो परचो रे कहूं। अरे परचो परचो कहूं रे। अरे बीरां सुणजो रे नर और नार। अरे आंगणे वो गांव रो रे परचो कहूं। अरे सुणजो नर और नार। अरे करणी सिंह जी री बेटी लाडली, ओ दित्या रो बीरा कंवर रे नाम। अरे करणी सिंह जी री बेटी लाडली। भोमिया जी महाराज। भोमिया जी महाराज की जय हो। जय बोलो मालम सिंह जी भोमिया जी महाराज की जय हो। बोलो भादरी री राय की जय हो। तो अंगणे ऊ गांव रे मायने। अरे, अरे। करणी सिंह जी नाम। आज। और बांरा लाडली बेटी। वाह। मीरा कंवर नाम। अरे। अब माया बाया भाई बंधु है नी जिका आपां जावां था, रात रा बेरात रा धोळे दिन रा जावां। जावां। नाम लेर हेलो करां नी जण बो नाम लेवड़ कोई चढ़े। हाँ। और चुपचाप जार कह दे नी, चढ़ जा, चढ़ जा। ए, आवरो, आवरो। आवरो, आवरो, जिको नहीं आवण आलो, बो तो को आवे नी, जिको खूणे मुंह पर बो चप चिप जियो लारे। अल्लाह। हाँ, तो बोलणे रो ध्यान राखणो है, टेम कुटेम रो। अरे। हाँ, दोपहरे रो। बिना विचारे बंदा बोल मती, बोलिया मरनो पड़े। हाँ, बिना विचारे बंदा बोल मती, बोलिया मरनो पड़े। जियो, जियो। नाम लेपणो रो हेलो करोला नी। आज। तो वो नाम वालो ही हाथे टुरेला। अरे। और नाम लेर नहीं हेलो करोला नी, जणे बिना नाम वालो टुर जाला। कोई पंथ वालो टुर जालो। हाँ, पंथ घणा है। अरे। तो बी जगह ओपरी छिया होती। वाह। अब गांव हुवे जठे। हाँ। नशे से कूड़ प्यारी हुवे। ए हे, जावणो पड़े केवे जठे। अब किन्या रे गड़बड़ हुई। अरे। मीरा कंवर नाम। वाह। अंगणे ऊ गांव। अरे। करणी सिंह जी री बेटी। वाह। तो अठे भोमिया जी महाराज री धाम लेर आवे। आवे सा। कठे 820 री आलडी। जय हो। आ तेजू सिंह जी भोमिया जी महाराज री धाम। हाँ। तो अठे भोमिया जी महाराज री सेवा करे करणी सिंह जी भाटी। जय हो। सुबह शाम भोमिया जी महाराज री हाजरी बजावे। ए जोत करे। जोत अगरबत्ती करे, कुलदेवी री हाजरी बजावे। वाह। मारे कने आपणा काई देखो आ भभूति भोमिया जी महाराज रे नाम री लेवे। लेवे। काई तांती बंधावे। अरे, अरे। काई मां कुलदेवी रो नाम लेपणा। हाँ सा। और काई देखो भादरी देवी ने हेलो करपणा। वाह। और किन्या ने धोक धरावे। हाँ। और काई देखो ओपरी छिया होती नी जिकी जागा छोड़े। छोड़े। और किसी प्रकार भी किन्या ने जीवदान देपणा बैठी करे और काई बातां बणे है। बण जावे। तो चौथो परचो आंगणो गांव रे मायने दीनो। जय हो। और तेजू सिंह जी भोमिया जी महाराज और कुलदेवी भादरी देवी मेहर करी। अरे, अरे। उण किन्या रो हेलो सुणियो। वाह। और बा पल्लो पकड़ पणी ओपरी छिया आई नी। हाँ। जिके ने अळगी करी। वाह। जण पूछ्यो, कुण है भाई? के हूँ ही, के बिना बुलावड़ी को आवड़ी नी। ए हे, हेलो कर लेर आया है। मने हेलो कर लाया, बिना हेले थोड़ी आवड़ी हूँ। हाँ। पण हम थे कह दी तो हूँ जाप रहूं। हे, हे। तो हेलो करोड़ो है नी जिको हागे चिपे। चिपे। तो ईरे वास्ते हगळे भायां हूँ। अरे। जितना भी माताओं बहनों, जितना भी विराजमान हो। विशेष तौर साउंड वाला ने निवेदन है, विशेष तौर हूँ। हूँ, विशेष तौर साउंड वालू है। नासा थोड़ी करड़ी रे थारे। हाँ। कहीं केवो, चढ़ जा, चढ़ जा, दौड़ से नहीं केवो। बापूड़ा ध्यान रखे, माने रुलावला। हाँ, माने बड़े देर बैठो ला हागे। अरे। तो चौथो परचो सन्ना दीनो है। वाह। अंगणे गांव रे मायने। अरे। आ तेजू सिंह जी भोमिया जी महाराज री कृपा हुई। जय हो। और उण किन्या रो हेलो सुणियो। हाँ सा, काया रो कष्ट मेट्यो। और काया रो कष्ट मेट्यो। वाह। तो भभूति रे मायने करामात बहुत है। अरे। आ भोमिया भोपाल होया, सूरवीर होया, सिद्धि पुरुष देवता होया, यानी जिका दावा जेड़ा देवता कोनी है। हाँ। ए जिका धरती री रक्षा करने वास्ते होया। वाह। आपरे कुटुंब परिवार री रक्षा करने वास्ते होया, कांकड़ री रक्षा करने वास्ते होया, गौवां री रक्षा करने वास्ते होया सा। और परमार्थ और पर उपकार करने वास्ते होया। वाह। तो चौथो परचो अंगणे हूँ दीनो। अरे। और पांचवो परचो कठे देवे? यही जान जैसा। प्रेम सिंह जी, जिका रा बेटा जालम सिंह जी। वाह। और जिका री बेटे री बहू। अरे। अंगणे गांव। वाह। काई भोमिया जी महाराज तेजू सिंह जी रो परचो होवे। हाँ। और काई देखो बी बींदणी रो हेलो सुणे। हाँ। और काई भोमिया जी महाराज मेहर करे, काई बातां बणे सा। बण जावे। अरे पांचवो रे परचो केहूँ भोमिया जी रो। अरे पांचवो रे परचो केहूँ भोमिया जी रो। परचो देऊं भोमिया जी रो। अरे गाँव आंगणे मोरे माई वा। अरे गाँव आंगणे मोरे माई। मारा भोमिया अवतारी। अरे तेजू सिंह तपधारी वो। मारा भोमिया जी अवतारी। अरे गाँव आंगणे में परचो रे दीनो। अरे गाँव आंगणे में परचो रे दीनो। अरे भोमिया जी अवतारी हो। अरे कलयुग में कलाकारी। मारा भोमिया जी अवतारी। अरे पाछे साल री बीमारी मिटाई। अरे पाछे साल री बीमारी मिटाई। अरे भोमिया जी अवतारी ओ मारा। अरे तेजू सिंह तपधारी, ए तो देव तपधारी। ओ देव। बोलो तेजू सिंह जी भोमिया जी महाराज की जय हो। बोलो मालम सिंह जी भोमिया जी महाराज की जय हो। बोलो भादरिया री राय की जय हो। तो वी जगह अरे। पांचवो परचो भैरजी। हाँ। आंगणे हूँ गांव रे मायने। देवे। और प्रेम सिंह जी। हाँ। सन ऑफ जालम सिंह जी, जिका रे बेटे री बहू। वाह। 5 साल री बीमारी होती। अरे। घर हैंगरा बर्बाद हो गया फिर फिर। आज। डॉक्टर वालों दवाई धरा दी, होम्योपैथिक धरा दी, देसी वाली धरा दी, जंतर मंतर करा दिया। अरे। लेकिन फर्क नहीं पड़ियो। आज। आखिरी मायने गांव रे मायने। हाँ। तेजू सिंह जी भोमिया जी महाराज। जय हो। बड़ा तपधारी देवता प्रगट्योड़ा। हाँ। तो पहली घरालो याद को आवे। वाह। पहली बारलो दीसे। घर रा जोगी जोगिया और बारला जोगी सिद्ध। हाँ, घर रा जोगी जोग। अरे। और पराए जोगी सिद्ध। सिद्ध। बारला आवे नी जिका चोखा लागे। अरे। तो आखिर में फिर फिरा। वाह। और थक पड़ा। जय हो। और पछे आवे तेजू सिंह जी रे भोमिया जी महाराज री धाम। ए लंबा लंबा हाथ जोड़े। अब आंगणो गांव रा। जय हो। आर अठे भोमिया जी महाराज ने। वाह। आपणा हेलो करे। अरे। धोक देवे। हाथ जोड़ पणा निवण प्रणाम करे। जय हो। क्योंकि निवण बड़ी संसार में, नहीं निवे सो नीच। नीच। निवे नदी रो बूदड़ो, वो रेवे नदी के बीच। निवण है जिकी संसार रे मायने हमेशा बड़ी है। मोटी है। और निवण रे मायने तिर जावे नी। वाह। जिका रा बेड़ा पार हो जावे। पार, पार। आपां रा देवता है नी, जिका रा आगे हाथ जोड़िया हुआ पर काम हित होवे। अरे। करड़ा हो जाओ कोनी, देवता के करड़ा करड़ा तो गया। हाँ। रावण करड़ो होतो गयो। ए हो। कंस करड़ो होतो गयो। हाँ सा। मुंडे माला दांत करड़ा भेज के आई जावे। ए गया, घणा सी थोड़ा रहा है। हम थोड़ा आगे रहा है। जय हो। नरम जीभ है। ए हे। जन्म्या तो ही हागे। अर जावां तो ही हागे, आ तो अंबर है सा। नरमाई में नफो घणो। हाँ। नरमाई राखे नी जिके में नफो घणो मिले। वाह। बाड़मेर गांव जागण देवण गेवड़ा, गयो भजन आदू पंथ निवण पद मोटा, बिना निवण कुण तिरिया। तिरिया। लोग कहे महाराज, अरे खवास कने बाढ़ आई पाणी आली। माता हमें जी तिरिया लोकां ही लोकिया आगे जाओ जाने। डबो के अठे। अरे। तो निवण बड़ी है। अरे, अरे। आंगणे गांव रा आपणा रखे। हाँ। भोमिया जी महाराज तेजू सिंह जी रा आगे हाथ जोड़ प्रार्थना करी। जय हो, निवण करिए। और करणी सिंह जी भोमिया जी महाराज तांती दीनी। जय हो। भभूति दीनी का भभूति बींदणी लगा दो, तांती बांध दो। और विश्वास राख्या। विश्वास राख्या। विश्वास बिना खेती को पाके नहीं है। हाँ, कुल देवी भादरी देवी रो और तेजू सिंह जी भोमिया जी महाराज रो। अरे। और थारे इष्ट रो। वाह। थारी कुल देवी रो। जय हो। और भोमिया जी महाराज रो नाम रटता रहे या बिल जरूर भोमिया जी महाराज थारो हेलो सुणेला। अच्छा। तो बी जगह 500 पर्चो। हाँ। आंगणे गांव रे मायने भोमिया जी महाराज दीनो। दियो। और बी बींदणी रे घर रे मायने सुख शांति करी। वाह। और जीवता दे अपना बैठा करिया। जय हो। बोलिए तेजू सिंह जी भोमिया जी महाराज की। जय हो। अब छठो पर्चो। अरे। जयपुर रे मायने। वाह। भोम सिंह जी राठौड़। जय हो। फौजी साहब रे घरे। जय हो। काई भोमिया जी महाराज मेहर करे। अरे, अरे। काई जयपुर हूँ देखो। हाँ। दूर दूर हूँ भोमिया जी महाराज रे अठे देखो भगत लोग पहुंचे। चमत्कार ने नमस्कार है, ओ कलयुग है भाई साहब, के बात करो। हाँ, चमत्कार ने नमस्कार है। हाँ, घड़ी में, नहीं जणे घड़ी में टाइम बताओ नहीं, कोई नहीं टाइम। के भाई जी कितनी बजी है, काई जी दई, चाले तू। जय हो। एम कहने, कलयुग है, चमत्कार ने नमस्कार है भाई जी। तो छठो पर्चो भोमिया जी महाराज। अरे। जयपुर रे मायने देवे। आज। और भोम सिंह जी राठौड़। जय हो। फौजी साहब रे घरे। वाह। काई तेजू सिंह जी भोमिया जी महाराज रो एक चमत्कारिक पर्चो होवे। होवे सा। और चमत्कार करे नी, जिका ने नमस्कार करे। हाँ। आदमी बड़ो करड़ो है भलो। अरे, अरे। अरे, जागण में बैठो रे, जय को बोले रे, मोंडो मुखी उज्या करियोड़ो बैठो रे। ए करड़ावण राखे छे। बाकी करड़ावण आपरी। ए करड़ावण भूख घणी राखोड़ी को रे नी है। पण करड़ावण भूख घणी राखोड़ी रे कोनी। वाह। देवता रे दरबार में बैठ पणा, भगवान रे भजन रे मायने बैठ पणा, जय नहीं बोले नी। अरे, अरे। जण भगवान के तू हमें ना बोले जेड़ो ही रेवे। ए हे हे। क्योंकि देवता रो जागण होवे। आज। और भगवान रो सत्संग हरि कीर्तन होवे। ए हो। बठे आदमी ने जय जयकार करनी। ए हे, चार दी जय बोलनी चाहिए, नहीं आगे ऊंट आली धुनी दे देला। ऊंट आली पछे। पागड़ी भर काढेला खाण में और लारे ठोकेला के बे, बे। हाँ। जणे बोली कोनी जय, जय। हमें बे, बे। जियो बे, बे। अरे। भगवान की लीला अपरंपार है। तो जय बोले नी जिकर ऊंट रो जमारो टळे। अरे, अरे। नहीं जण उबाणो फिरनो पड़े। नहीं जण मने मुंडो करोड़ा रुपए हाजर। हाँ। अटे हम जण कियो जय बोलो, हम अटे हाजर उबा रो, मको रोई नहीं। तो कठे भी, कदे भी जाओ, केड़े भी देवता रो जागरण होवे, किसी भी देवता रो भगवान रो कीर्तन होवे। अरे। भक्ता हमेशा आदमी ने हंसमुख होर बैठनो चाहिए। जय री हाजरी लगावणी चाहिए। जय री हाजरी। कई मारा भाई बैठा उदास होड़ा, जाणे कोई पंजाब खानी मील फेल होगी। वाह। इतो उदासी आ गई मन रे मायने। अरे बैठा तो जागरण में हो। जागरण में बैठा हो बेटे बापा, आओ तो सत रो जाजम है। ए हे, सत री जाजम है आ तो। अरे जागृत लेवे जिका री जागरण ही आ जाजम है। अरे। अठे आपणो हूपणो और कोई बैठपणो थोड़ी हुए। हाँ। अठे जागृत रेवे। वाह। आ सेज है फूलां री। ए हे। इनमें चमेली रा है, गेंदे रा है, गुलाब रा फूल है, और कई रंग बिरंगा फूल है। रंग रंगे फूल खिले। और कई पत्ता गोभी रा है, कई फूल गोभी रा है। है फूल, फूल। है फूल रे फूल। अरे। हाँ। तो ईर माथे बैठ पर और कदी आळस नहीं करनो चाहिए आदमी ने, चाहे कठी भी जावे। या तो आवणो ही नहीं चाहिए, घरे ही ऊतो रहणो चाहिए। और आज यो दिन पांच भजना में, 10 भजना में जय री हाजरी लगानी। तो एक हाजरी लगाओ तो जय आले। लगवा दो, लगवा। बोले तेजू सिंह जी भोमिया जी महाराज की। ओहो, जय तो बोले हो, पण ऊंट आले जमारे हूँ डरे। ऊंट आलो जमारो दोरो है भाई। ईं हूँ डरता बोले। हाँ। तो छठो परचो भोमिया जी महाराज। अरे, अरे। जयपुर मायने देवे। जय हो। और भोम सिंह जी राठौड़। वाह। जिकन कांई देखो तेजू सिंह जी। हाँ। एक चमत्कारी परचो दिखावे 40 साल पुराणो। वाह। और कांई देखो भोमिया जी महाराज। हाँ। फौजी साहब रे धर्मपत्नी रे काया रो कष्ट मिटावे। अरे, अरे। और कांई देखो फौजी वे जिका पढ़िया लिखिया वे जिका देवता ने कम माने। हाँ, हाँ। आ भड़ भेळी है। कम विश्वास करे सा। हाँ। और अनपढ़ आदमी है नी, अनपढ़िया पर देवता है। अरे, अरे। देवता के है भाई, मैं जिका रे यहाँ जिका मारवाड़ी आदमी है। वाह। मारवाड़ी आदमी हुवे, हाँ। लेकिन कठे भी रेवे। अरे। और जे आपरे इष्ट ने याद राखे। वाह, फोड़ो को पड़े। आपरी कुलदेवी ने याद राखे। अरे। पण हम आजकल कुलदेवी ने, मैं एक भाई जी ने पूछ्यो, भाई जी थारी कुल माँ कुण है? के म्हारी मम्मी। है हो जणी बात में कमी। मम्मी है जण बात में हगळी कमी। कमी। जे अगर माँ कहता नी, अरे। तो माँ कह्या मुंडो भरीजे। मुंडो भरीजे। माँ एक शब्द अलग है। हाँ। माँ कह दे नी। वाह। जणे मुंडे रे मायने मलाई सी मिल जावेगा। हाँ, अरे। वाकई कोई माँ रो नाम लियो है। वाह। पण माँ ने के मम्मी जण जागा रही नी कोई। जमी 250 गज रे मायने माळिया बणावे ऊपर ऊपर। बैठा है। माँ ने कही मम्मी जागा रही नी जमी, पिताजी ने कहे पापा जण धोती है कोई साफा, चुनाव तीन टोपी। टोपी। जे हम हगळे जींस पैंट आला बैठा है, खासा टोपी आला, आज तो बाबा थाळ चुनाव चिन्ह पक्को होयो है। अरे। जियो। तो वी जागा। अरे अच्छा। कांई भोमिया जी महाराज की कृपा हुवे। वाह। और कांई जयपुर मायने जीवदान होवे। जय हो। कांई फौजी साहब रे घरे जय जयकार होवे, कांई बातां बणे सा। बण जावे। अरे छठे मोरे परचो केवूं रे भोमिया जी रो, केवूं भोमिया जी रो रे। अरे बीरा सुण जर नर और नार रे। अरे छठमो रे परचो केवूं भोमिया जी रो। बीरा सुण जर नर और नार मो। अरे भोम सिंह जी राठौड़ा, अरे फौजी साहब रे जाजमो। अरे फौजी साहब रे घर रे माई, ओ जी रे बीरा परचो जी रे जाजमो। अरे कलजुग में भाई कळा रे पसारी। अरे कपड़ा रो कांति, अरे बेटियो रे बीरा, बेटियो रे। अरे तेजू सिंह जी रे आत्मा। अरे भोमिया जिया। अरे तेजू सिंह जी रा परचा बारी भाई। अरे गांव आंगणे उर जाम। अरे 820 री आरड़ी रे ऊपर। अरे बणियो मोटो जाम रे। अरे मैं तो थाने सिमरां भोमिया। बोलो तेजू सिंह जी भोमिया जी महाराज की जय हो। बोलो मालम सिंह जी भोमिया जी महाराज की जय हो। कुलदेवी भादरी री राय की जय हो। तो छठो परचो। अरे। जयपुर रे मायने। वाह। भोम सिंह जी राठौड़। वाह। 40 वर्षों धर्मपत्नी रे गड़बड़ रेवती। अरे, अरे। अब सरकारी ड्यूटी होती। हाँ। जिकर सरकार दूजे नी, मारा पैसा ही अलग होवे। वाह। मारा खर्चा ही अलग होवे। अरे, अरे। तो मारो इलाज ही अलग होवे। अरे। लेकिन भोम सिंह जी बड़ी बड़ी डॉक्टर ने दिखाया। वाह। बड़ा बड़ा जांचा कराए, लेकिन फर्क नहीं पड़ियो। अरे। आखिर मायने तेजू सिंह जी भोमिया जी महाराज रे अठे। हाँ। 820 री आडी पूगळ खने। जय हो। आंगणे वो गांव रे मायने आवे। आवे सा। आर काई भोमिया जी महाराज रो नाम लेपणा। जय हो। आर अठे अपना नाक निवाण करे। जय हो। और नाक निवाण करे। वाह। और लंबा लंबा हाथ जोड़े। अरे, अरे। और आपणा चोखी तरह धोक देवे। वाह। तो देवता तो सदा भाव रा भूखा हुवे। हाँ, प्रेम और भाव रा। आदमी रो भाव होणो चाहिए। अरे, अरे। भाव और प्रेम हूँ, हाँ, भगवान और देवता राजी हुवे। हुवे। सांवरियो म्हारो प्रेम बिना नहीं रीझे, चाहे लाख जतन कर लीजे। हाँ, चाहे लाख ही जतन कर लो, वाह, लेकिन भाव नहीं हुवे तो कुछ नहीं हुवे। वाह। आत्मा में आपणा फौजी साहब अठे भोमिया जी रे आगे अरदास करी। जय हो। कुलदेवी भादरी देवी ने याद करी। जय हो। आपरा कुलदेवी नागणेच्या माता। अच्छा। जिका ने याद करिया। अरे। तो करणी सिंह जी भोमिया जी महाराज री सेवा करे। वाह। आखो और भभूति देवे। देवे। और कहो भाई, पहले तो थारी कुलदेवी ने याद करनी है आत्मा हूँ। हाँ। चोखी तरह तन मन हूँ थारी कुली माँ है नी जिका नाराज है। हाँ। अर बाने कदी भाई थे कोई थारी भूली होड़ी है। अरे, ब्याने मनाओ। मारी कोई चूकना होड़ी है। अरे। अर जित्ते कुली माँ राजी नहीं होई नी, जित्ते दूसरा देवता घर में बड़े कोनी। हाँ सा। क्योंकि जन्म री देवाळ माँ होवे। वाह। अर जन्म देवण वाली माँ नाराज होवे नी, बड़ी माँ ने नेतो दे, ठा करो देखा नी। घर में को बड़न दे नी। और आज घर में को बड़न दे नी। अरे, अरे। क्योंकि कुली माँ रे कने त्रिशूल होवे। वाह। दूसरा देवता है जेके घर में बड़े नी। हाँ। जणे त्रिशूल को गुद्दो दे के उठ जा भाई। अरे। तो आपरा कुल देवता है, हाँ। आपरी कुली माँ है। जय हो। बाने पहली याद करना है। अरे, अरे। तो छठो परचो, हाँ। जयपुर में भोम सिंह जी राठौड़, वाह। जिका अठे तेजू सिंह जी भोमिया जी महाराज नाम री भभूति लीनी। जय हो। तांती बंधाई। अरे, अरे। आर सात फेरा धणी पवा दोनों दीनी अठे आपणा। हाँ सा। तन मन भोमिया जी महाराज रो, कुलदेवी भादरी देवी रो। जय हो। आपरी नागणेच्या माता रो। वाह। इष्ट राख्यो। अरे। सुबह शाम अगरबत्ती और धूप ध्यान करनो हरू करियो। घर रे मायने दिन दूणो रात चौगणो हो गयो। जय हो। और अबळा रो काया रो कष्ट मिट गयो। मिट गयो। आर भोमिया जी महाराज ऐसो परचो। वाह। छठो जयपुर रे मायने दीनो। दियो, दियो। और सातवों परचो भोमिया जी महाराज। हाँ सा। किसी प्रकार प्रजापत रे घरे जावे। अरे, अरे। और काई देखो, बीरी बेटी ने जीवदान दे पणा बैठा करे। वाह। काई सातवों परचो। अरे। भोमिया जी महाराज देवे, काई बात बणे सा। अरे सातवों रे परचो केहूँ भोमिया जी रो। अरे परचो रे दीनो हाथ बारी रे जियो। अरे परचो रे दीनो हाथ बारी रे भोमिया जी आई। आज रो जागरण एक श्याम श्री तेजू सिंह जी भोमिया जी महाराज के नाम जागरण लाग गयो है। आरडी 820 गोपाल सिंह जी री ढाणी। तेजू सिंह जी भोमिया जी महाराज री धाम रे ऊपर भोमिया जी महाराज रो आज रो जागरण हो रियो है। पुजारी करणी सिंह जी भाटी और साउंड की बहुत अच्छी व्यवस्था करी है, गुरु कृपा साउंड। ऑपरेटिंग करता भाई ताराचंद सोनी। और ई जागरण आयोजित करता समस्त भक्तगण, भोमिया जी महाराज रा जितना भी परम भक्त है, वे आज ई जागरण में सहयोग कर रिया है। विशेष हमारे जगदीश सिंह जी, हाँ, और लाइव वीडियो शूटिंग लाइव वीडियो बना दिया भगवान सिंह जी, जय हो। और म्यूजिशियन में आज ऑर्गन बजा रिया है मुकेश भाई सिंधु निवासी, ऑटोपैड पर भाणो राजेश जाजड़ा, ढोलक बड़ी मीठी बजा रिया शंकर भाई देशोसर निवासी, होंकारा लगा रिया भैर जी देश नौकाला। और आज यूट्यूब चैनल गुरु कृपा, ताराचंद सोनी यूट्यूब चैनल माथे आज रो जागरण आपरो भोमिया जी महाराज परचा, भोमिया जी महाराज रे अतिथि छावलिया। आप यूट्यूब रे माध्यम हूँ देखोला। और जितना भी भक्तगण आज ई जागरण में भाग लियो है, बाने सगळा ने बहुत बहुत साधुवाद है। बाल कलाकार श्रवण डांगी ईसरो, गायक कलाकार मुख्य गुरुदेव सीताराम जी पंचारिया, क्योंकि सदा आसन तो वो ही रहणो है। तो सीताराम जी जितना सुरीला कलाकार कठे भाई, जिंका री मगरे री गलवे री राग होती। और सीताराम दादी जेड़ा महात्मा घणे बड़ा बहनों ही हाँ। बाकी हम खूंटी ने बूंटी नहीं है सदा। डोकरे नाम लेवा नहीं है। मन रे मायने ही है। कितो ही दुख आवे पण जितना भी भक्तगण पधारिया सबां ने म्हारी तरफ सूं जय गुरुदेव री, जय बना री। एक बार सीताराम जी वास्ते सगळे भक्त बड़े भाव जयकार लगाए। बोले गुरुदेव सीताराम जी पंचारिया जी महाराज की, बोलो श्री भोमिया जी महाराज की। म्हारी तम हाजिरी है छोटी सी। गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंदरसर, रेवे सिवाई बस्ती गंगा शहर बीकानेर। धन्यवाद हो। अमर हो जाओ भैया। One, two, three, four. अरे छठवो रे परचो, अरे सातवो परचो, दीनो भोमिया जी। अरे किणिया रा जान बचाई ओ, अरे किणिया रा प्राण बचाया, भोमिया जी अवतारी। अरे धिन धिन वो म्हारा भोमिया जी आया। अरे तेजू जी तपधारी वो म्हारा। अरे देव बड़ा अवतारी म्हारा बोलो श्री तेजू सिंह जी भोमिया जी महाराज की जय हो। मालम सिंह जी भोमिया जी महाराज की जय हो। जय बोलो भादरी री गाय की जय हो। तो सातवों परचो। अरे। भोमिया जी महाराज। वाह। चोरू राम जी प्रजापत कुंभार। जय हो। जिका री बेटी होती। वाह। जिके ने जीवदान दे पण बैठा करिया। अरे, अरे। गुरु भोमिया जी महाराज नाम री भभूति लीनी, तांती बंधाई। वाह। देवळ आगे धोक दीनो। जय हो। कुलदेवी भादरी देवी रो नाम ले पणा। अरे। और अठे धोक निवाण करियो जण बी किन्या रो कष्ट मिट गयो। वाह। जीवदान मिल गयो। अरे, अरे। तो एड़ा एड़ा तेजू सिंह जी भोमिया जी महाराज रा सरणों परचा है। ये चमत्कारी। 820 री आरडी। जय हो। अंगना गांव पूगळ कने। वाह। और भोपाल सिंह जी ढाणी रे मायने तेजू सिंह जी भोमिया जी महाराज निज धाम है। निज धाम है। वाह। और इण धाम रे ऊपर कोई दुखी भगत आवे। ए हे। और आपरी दुख री बात सुणावे। वाह। साचे नाम री आ भभूति लेवे। लेवे, पूरो विश्वास राखे पक्को। हाँ, तो घर रे मायने दिन दूणो और रात चौगणो होवे। होवे सा। बोले कुलदेवी भादरी री जय की। जय हो। बोले जगदम्बे मात की। जय हो। क्योंकि सज्जनों, पहले रे जमाने में, हाणे रे जमाने में फर्क घणो आ गयो भलो। अरे सा। पहले रा बडेरा नी जके रीति रिवाज रो काम करिया करता। वाह। बड़ा ई तो बोलता, बड़ा ई पैरता। और बड़ा ई जीमता। और बड़ा ई जीमता। जियो। हमें ओछा ई तो बोले। वाह। अर ओछा ई पैरे। जय हो। अर ऊबा ऊबा ई जीमे, खेटर पेरोड़ा ई। खेटर पेरोड़ा ई जीमे, ओ काई बम्पर। हाँ। वाह रे बम्पर, ते एक दो हादसा करिया बैठा। अरे, अरे। साइकिल पहली बडेरा जो इतिहास की बात है। वाह। पहली आपरे गांव में तो आज भी मर्यादा है। हाँ। लेकिन आजकल जिका कई शहरां रे मायने गांव हुवे, पहला बूढ़िया बडेरा आदमी होता नी, जिका ब्याव घर रे मायने ठामता नी। वाह। जणे राणे जी ने बुलावता। जय हो। ढोल टीकता। सुबह दुगड़ी में। आ रीति रिवाज हूँ बी ढोल ने बधा अपना लेवता। और बे सुरंगा गीत ब्याव रा गावता नी, घर पर यूं ठा पड़ जातो भाई, ओ घर ब्याव वाला रो। जय हो, केसरी हजारी गुल रो फूल। हाँ, ए बंदड़ा होया करता। हाँ। हम आजकल की कोनी, चार तो लट्टू लटका ले घर ऊपर। वाह। एक मंगाई ले डीजो। अरे, अरे। आगे डीजो। लारे बींद राजा, लारे जानी। गांव री कांकड़ माथे जार गीत लगाई, गिंडकड़ो खा जावेलो, गिंडकड़ो खा जावेलो। बीरमान कोई गिंडकड़ो थोड़ी लाया है। इनमें कोई गिंडकड़ो लाया हो, माने हुणो का है। ए गीत बापू है। ए आ रीति है, आ रिवाज है। ए जिते बाई आला। बाई आला ज्यादा पढ़ोड़ा आई, जण गीत और ही लगाई। आ छोरी जेल करावेली, आ छोरी जेल करावेली, बनी तो पहला ही। वारे गीत, वारे रीति, वारे रिवाज, वारे समाज। ऊंची टांग। हकीकत री बात है, बडेरा आदमी जिका पहली आनी में बड़ा सोरा होता। जय हो। अब जितो सुख होयो है। पहला मकान कच्चा, पण आदमी पक्का। हमें मकान पक्का है, पण आदमी। अठे की है, आगे की है। अरे। तो इर वास्ते म्हारे देखो भैर जी तो कोई विशेष कृपा ही है अठे। कृपा तो भोमिया जी महाराज री है। हाँ। और बाकी जागण तो लागे ही है, लेकिन आज जागण रो आनंद अलग ही आवेला थाने। जय हो, जय हो। भोमिया जी महाराज की कृपा में आ रियो है आनंद। आस। ए म्हारे पुजारी जी कहे, करणी सिंह जी, के जागण में आनंद आवे नी, जण आप ही आवे। अरे। लिया को आवे नी। आस। तो आज जितना भी भगत गण पधारियो नी, आज आलो जागण मायने आनंद अलग रेवेला। अरे जय हो, विशेष कृपा है भोमिया जी महाराज। हाँ, आ ये विशेष कृपा रही है भोमिया जी महाराज। आज आलो जागण में जय हो। और जिको आनंद आयो है नी, ओ आनंद अलग ही है। अरे। जागण तो लागिया, यूं बड़ा लागिया, बड़ा बड़ा कलाकार आवड़ा है। जय हो। म्हारे गुरुदेव दादे जेड़ा आवड़ा है। मैं तो आवा इस काम में, हाँ। वाह। क्या के पहले हाथ ना में बापड़िया गाड़ियां पहली काई हो कि मैं जागण देवण जावता नी। अरे। अरे जाणे जागण में रवाना हो जावता। जय हो। जब 3 दिन एक जागण दे पड़ा घरे पहुंचता। वाह। धूड़ भरीजियोड़ा। बिना पैसा अंग्रेज बण जावता। ओ, बाजा ऊंचोड़ा आवता। आवता। हमें आजकल कलाकार थाने ठा है। अरे। बस बात ही छोड़ो। ओहो। बाकी मैं ऊपर बैठा बैठा मैं मरसडिया गाड़ियां चाल्या करती, आगले इंजन आली। हे, हे, लारे भी धूड़ उड़ावे, रागे भी धूड़ उड़ावे। चारों बाजू धूड़ ही धूड़ होती। अरे, अरे, अरे। लेकिन समय को नमस्कार, तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान। बलवान। गाभा लूंठी गोप का अर वही अर्जन वही बाण। बाण। समय समय की बात है, समय समय सब ठीक है। वाह। समय राजा रंक बणा दे, समय मंगा दे ठीक। ठीक है, समय री बात है। अरे। समय करण आलो वही परमात्मा, आपां कन की हाथ कोनी। आज। कई के मैं करला। मैं तो कोई गिरे करला, कोई आपस कर रहा। और की कोई नी। हरि करे सो खरी। हरि करे सो खरी। जय हो। तो आपां करता जणा 2 साल हो गया लॉकडाउन में, करो तो कोनी। जय हो। हाथ धरियोड़ा ही रह गया हगला रा। जागण घरे ही दिया, हेली मारी है, आवड़े हंतारा लीजे वार ना। लोकां कह्यो महाराज घरे ही लेवो। मुंडो ही बारे को काढे ने। हाँ। पीड़ा रो मंडळ है, लोकां को लाड बाण नहीं मंगाओ बोली। हाँ। हकीकत री बात बताऊं। हमें बाकी कई दिन तो मैं ही घरे ही राजी हो यार, पेटी बाजू खोल पणो और फेसबुक माथे लाइव आता। ओहो। जण गावता। गावता। जण कई हुणता रे। घराला ही दो चार दिन तो छाती करड़ी कर हुणियो। हुणिया, हुणिया के हुणो भाई। हुणो भाई, गावे तो बढ़िया है। हुणो भाई, हुणो खामद राजा ने हुणो। हाँ। खामद राजा ने हुणो भाई। पछे घराला मन में विचार करियो, लॉकडाउन है लंबा और ए बैरी ई हिसाब बोर्ड खाई नी। ओ बोर्ड अगला रो खराब। घरूं निकलनो पड़ी अपन ने, का काढनो पड़ी आने। जय हो। झटका, का झटका जराना पड़ी यार, का हम पर है। जण दो चार हुणिया पछे के आ बीमारी कद जाही। आ बीमारी कद जाही, आ गावण वाली बीमारी कद जाही। हाँ। बीमारी दोनों आगे पे। तो लॉकडाउन रे मायने जिका बैठा है नी, जय हो। आ पर भगवान री देवी देवता री कृपा है। विशेष कृपा है, विशेष कृपा है देवी री। हाँ। और फिर बाद में आपर ऊपर होगी देवता री। जय हो। मोती समाना ऊजळो, चंदन समाना काठ, देवी समाना देवता, हाँ। तो गीता समाना पाठ। पाठ। देवी रे समान कोई शक्ति नहीं है। अरे, अरे। जो शक्ति आन अनादि की है, हाँ। देवी के बढ़कर कोई देवी नहीं है। अरे। और देवता, वाह। सब देवा रो देव रामैयो, सब पीरा रो पीर। पीर। सहज राम भज लीजिए, हरि थारी सुख री सीर। सीर। हरि रा गुण गाय ले रे जोगिया, तेरो जब लग सुखी शरीर। तो देवता री कृपा हूँ बैठा आपां। अरे सा। जांको राखे साइयां तो मार सके ना कोई। कोई बाल ना बांका कर सके, चाहे सब जुग बैरी होय। आपां रे ऊपर भगवान री, देवी देवता री, अपने इष्ट री अच्छी कृपा है। राम बढ़ाया सब बढ़े, बलकर बढ़े न कोय। बलकर बढ़ियो राजा रावण, लंका दीनी खोय। तो नेम पकड़नो सत्संग रे मायने, जागण मायने जापणो। अरे, अरे, जय हो। नेम पकड़े जण तो हावळ ढंग रो ही पकड़े, एरो बेरो ना, नेम ना पड़े। जय हो। आगे कोई गांव रे मायने एक छोटो सो दृष्टांत कहतो हूँ, पछे कलाकार बंधु ज्यादा है। अरे, हूँ हगळा रो नंबर लगा दूं। जय हो। एवरेज खासो देवो, आज 80-85 देवो, तेल महंगो हो गयो है। हाँ। 100 रुपया में बाहर गयो है। तो गांव रे मायने आज बड़ो कार्यक्रम होतो। वाह। सत्संग रो, हरि कीर्तन रो, ये भागवत कथा रो। भागवत कथा रो। अब लेख आयो। वाह। महाराज कह्यो, भाई, कीरे नेम नहीं झालोड़ो तो नेम झालिया। हाँ, बिना नेम रो आदमी नुगरो होवे। बिना नेम रो आदमी नुगरो होवे। वाह। कोई परिया बैठो के महाराज, हूँ चिणा दाल को जीमूं नहीं। ओ, 70 रुपया किलो ना मिले ना। कोई के हूँ बादाम को जीमूं नहीं। 750 रुपया किलो है, ना मिली है, ना जीमीजे, होगनी है। होगनी है। जय हो। अब एक भाई आगे वहां के बैठो बैठो, आपां तो बिना खर्चा आलो नेम पकड़नो है। ये अरे भाई पक्को पकड़नो है। कोई पक्को पकड़नो है। जय हो, कतो तो भळे उतरे करे। और बिना रिपिया आलो जिको नेम होई नी। जय हो। वो पक्को होई। वाह। खर्चो नहीं लागे एक आनो ही। जय हो। भाई नेम पकड़ लियो के घर जावणो है। अरे। हमें दिनों के रात ना कळे हरू करनी है। वाह। घर आवा ने रात ना एक लुगाई रे आवते थप्पड़ मेल देणी, एक दिन को जावते मेल देणी। जय हो, बोणी मटा थापा मुक्यूं। तो हमें गेला किसो गाड़ी थोड़ी उतरे। जय हो। अब नेम पकड़ लियो, घरे गयो। अरे। घरे गयो जणा वाह, रोज रो पक्को नेम। जय हो। तो मोटियार लुगाई लिछमी। अर मोटियार लुगाई रे लिछमो। लिछमी और लिछमे रो जोड़ो होया करे भला। अरे। कम चीज कोनी। वाह। अब धर्मपत्नी लिछमी जी मन में विचार करियो रे बैरी ओ नेम कठूं पकड़ रह्यो है। ई दबाया, ई खादा। दो दिन घरे मायने खाणो हराम कर दियो, जीणो हराम कर दियो। अरे, अरे। जण जा अपणा कोई महाराज ने जार पूछे, महाराज कोई उपाय बताओ, कने बैरी कोई नेम पकड़ आयो। हाँ सा, कठे गयो, कठे भागवत कथा में। कोई चकारी पग आ गयो तो ठाले ही नहीं। हाँ। अर जे कोई नेम पकड़ गयो तो ठाले नहीं। महाराज यूं बड़ो नेम मने पकड़ा दो। वाह। महाराज कहे, अबे तू इयां करे भाई। अरे। ओ मोटो नेम पकड़ ले, वो आवे नी तो पहले काम हगळा तैयारी। ए एडवांस खड़ा लिया करो। हाँ। तो खिड़क में पड़े भी पहली जल सेवा। हाँ, हाँ, हाँ। भाईराम चौकी माथे आर बैठी कोनी जिक्यों पहली। ए हे। पाणी री बाल्टी भरोड़ी तैयार। जय हो, नवा धोवा करो। नवा धोवा कर बैठे जण चाय आली ए कटोरी तैयार। छोरी चाय ला, थारा पापा आ गया कड़क मीठी। कड़क मीठी। ओ। अब थोड़ी देर जो बैठा जण बाजोट लगाड़ो, भोजन तैयार। ए हे, भोजन कर लो, भूख लागे मुंडी जण आंख जावे ऊंडी। भाईड़े मन में विचार करी, बेटो नेम झालोड़ो है, नेम ही सत्संग में झालोड़ो, बाकी आज खंडत होई। आज घर रा एडवांस बे किना बिना ओळावे ठोकां ही कियां। आज बिना ओळावे ठोकां कियां, बताओ, कोई गुनहगार होणो जरूरी है। अच्छा। अब वो नेम हुए पक्को सजना। जय हो। धीरे धीरे रात पड़े। वाह। धर्मपत्नी कुटुंब परिवार सगळे सूता। जय हो। अर बी भाई ने याद आई। वाह। के पूछां देखणी हमें के चार तारा री खीमण होती। वाह। आकाश रे मांय। जय हो। जण पूछ्यो है दारुंडी री माँ। के हाँ पति देव। लेडी आई बात। आ गहरा गहरा तारा है जिके रे पीछे आ बिचकर आ काई है, मारे को कां रो है? ओ कां रो मारे के? लुगाई मन में विचार करी, बेटो दिन है टटोल तो टटोल तो हमें ठोक ही है और की को। हमें गिरे आई। हाँ, हमें इन्हें कोई न कोई बहानो मिली। वाह। जण कह्यो, आ मारग ईं वास्ते है पति देव के अठे कंवारा कंवारा मरे नी, जिका हगळा लूण आला कट्टो ढोए। जय हो, आम रोड बणोड़ी है, हाईवे 820 कुकुर जावे और बठे किठा मट्टी में ट्रक भरी जाए। भाई बैठो यो दो मुक्की री दो थाप री दीनी। अरे। के जे बांडी रे हाथ में कट्टो टूट जा तो। ये माचो ई डांडी रे नीचे डाल्यो है। अगर बेहतर हाथ में कट्टो टूट जा, हूँ मरूं कि मरूं नहीं मरूं, दो अन्ने, दो अन्ने। हाँ। तो एड़ो नेम को पकड़नो, नेम वही पकड़ना है। जय हो। जो नेम का सच्चाई है। अरे सा। जागरण है, चाहे हरि कीर्तन है। आस। बीर मन बैठ पण और आदमी ध्यान करे, भाग बिना मिलता नहीं शुद्ध वस्तु का भोग। दाख बळे बैसाख में होवे काग घणे रोग। नीम रा निबोले पाके नहीं। अरे कागला रे गलगंडिया होवे, बैठा बैठा देखे, खावण वाली मन में ही रवे। तो खावण वाली मन में ही रवे। अरे। तो इस वास्ते बहुत बहुत धन्यवाद है सगळा ने। एक बार सगळा ही भगत दोनों हाथ उठा अपणा जयकार लगाणी है। बोलो तेजू सिंह जी भोमिया जी महाराज की।